मांग सिंह बना की, कोटासर धाम की। हमें चिंता ना करो, थे वेर जी है जको माइक ले हाथ में, मां सरस्वती री कृपा होई हमें। खड़बा खड़ब जम जाओ ज्यों भैंस रो दही जमे नी ज्यों। अरे, अरे। अरे। जय हो। कोई मंग सिंह बना रा परचा है। वाह। और कोई कोटासर धाम है जकी चेताई है, देखो। अरे, अरे। और भाटी कुल रे मोने जको उजाळो करियो है महाराज। हाँ, कुल में अमर नाम करियो है। अरे सा वीर जी। क्योंकि संसार रे मोने नाम अमर करणो दोरो है सर। अमर करणो दोरो है। हाँ। नाम आपां संसार आळो तो ओतो अठाळो तो घणो ही करो महाराज। अरे, अरे। पण नाम अमर करणो, दरबार मान सिंह जी महाराज लिखियो है। हाँ। के बां ई बीरां ने ओ जोरे भारत देश। वाह। हैं? हाँ। किसा जगे सूरवीर। वाह। योद्धा। देश रे लिए काम आ गया। अरे। जय हो। कौन है जोरे वीर जी? हाँ। तो देखो कई मंग सिंह बना। वाह। परचो दियो है। हाँ। नोखा मंडी रे कने। हाँ। कूदसू गांव। जय हो। अरे महाराज, कूदसू तो हिनाना रो ही गांव है। हाँ। और सिनानी नी परचो दियो है मंग सिंह बना। अरे, अरे। और भाव राखे जके रे सदनों भेळा है। हाँ। और जिसो आपां आज भाव लेर आया। अरे, अरे। और रात जगी सिंझ्या री। हाँ। जोत करी। वाह। सुमेर सिंह जी। जय हो। तो बना रो जोत रे में आगमन होयो। हाँ। और बना आप प्रत्यक्ष आकर के और बी जोत रे मां कह्यो के जिता भी कोई भी जात्री म्हारे है जको ई धोरे रे माथे आय गयो। जय हो। बीरे माथे हमेशा म्हारी है जकी पूर्ण कृपा रही। विशेष कृपा। अरे, और विशेष बात आ कही सजनों। हाँ। के संसार रे मोने अबार ओ एक बड़ो भारी रोग चाले। अरे। जको कोरोना रो। हाँ। ई रोग रे माथे बना। हाँ। बिल्कुल है जको थाने कह देनो एकदम यूं प्रतिबंध लगा दो, चिंता मती करो, आ बात प्रत्यक्ष कही है। जय हो, जय हो। जको म्हारे ई धुणे आ गयो। हाँ। और ई धाम रे माथे आ गयो, जके रे महाराज कोई तरह रो रोग बाधा है जको निकट कोनी आवे, आ बात है जकी बना मंग सिंह आपरे जको मुखारबिंद ऊं कही। मुखारबिंद ऊं कही है सा वीर जी, अरे। जय हो। तो कई मंग सिंह बना। हाँ। नोखा मंडी तहसील रे मां, कूदसू गांव रे मां। जय हो। और सिनानी ने परचो दे। हाँ। रामेश्वर लाल जी। अरे। सिनानी, हाँ। जका जाम्भे जी महाराज रा है जका परम भगत। जय हो। और गुरु जम्भेश्वर अने जके महाराज। हाँ। 29 धर्म बताया। अरे। 29 धर्म रे माथे रहोला। हाँ। तो थारो ए जको बिल जरूर बेड़ो पार वेला। जय हो भवसागर। भवसागर। अरे, अरे। और वैसे जको वीर जी। हाँ। संसार रे मां महापुरुष लोग लिखे। हाँ। के 10 धर्म आपरे गृहस्थी रा बताया है। अरे, अरे। तो कई कह देखो। यही जानी दे। शील संतोष तप और दान। शील संतोष तप और दान। अरे, अरे। और दया धर्म समान। जय हो। अक्षमा अहिंसा मृदु वचन, ये 10 धर्म गृहस्थी के जान। जय हो। देखो सजना, शील संतोष। जय हो। पहलो धर्म है जको आदमी रो है जको शीतलता यानी कि शीलवान होणो चाहिए। वाह। एक गुण है महाराज। हाँ। शील और संतोष, संतोष। शील संतोष तप और दान। जय हो। दया धर्म और समान, घट में दया होणी चाहिए। जरूरी है सर। और बाबा तुलसीदास जी महाराज लिखे हुए के दया धर्म का मूल है। अरे पाप मूल है अभिमान। अभिमान। अरे के तुलसी दया न छोड़िए और जब लग है घट में प्राण। बाबा तुलसीदास जी महाराज कहे जी तो आपणे शरीर में प्राण चाले। हाँ। जिते हमेशा दया राखणी चाहिए मन रे। जय हो। दया धर्म और समान, आए अतिथि रो है जको समान होणो चाहिए, आदर सत्कार होणो चाहिए। प्रेम भाव बोलणो चाहिए। प्रेम भाव बोलणो चाहिए। अरे। क्योंकि कवियों ने लिखा है, मीठा बोलण निव चलण और पर अवगुण ढक लेण। अरे, अरे। अरे हरि भजन सत्संग करण के छठो वे हाथां। अरे सा वीर जी। दया धर्म और समान। जय हो। क्षमा अहिंसा। वाह। अरे पछे मृदु वचन। जय हो। क्योंकि एक तो बोले जणी यूं देखे भई वेर जी। जय हो। किता फूटरा बोले, सुहावणा बोले महाराज जी। एक और बोले तो बढ़िया लागे नी हो। अरे एक भाई म्हारो कोई जणे लंफर सेठ में गेंजी भाई। जय हो। अरे सा। तो सजना, गृहस्थी रा 10 धर्म है। हाँ। और जम्भे जी महाराज 29 धर्म बताया। जय हो। अपणा अपणा आराध्य, अपणा अपणा इष्ट है। हाँ। तो कांई सिनानी। जय हो। रामेश्वर जी। वाह। जकों रे शरीर रे मोने। हाँ। बीमारी आज तरह तरह री जकी बीमारियों फैलूड़ी है। और पीड़ाओं भुगते। हाँ। और भोपों भलडों रे कने जावे। जावे, जावे। डॉक्टरों रे कने जावे। जावे। बाकी कठी महाराज जी रोग रो है जको इलाज नहीं है। इलाज नहीं है। अरे। तो इने विने मत्सिंह बना री। हाँ। चर्चा सुणी है। हाँ। भगतों। हाँ। और कांई केवे देखो। यही जानिए। अरे कूदसूं गाम रा ओ रामेश्वर बिश्नोई। अरे जांरे शरीर में पीड़ा अति भारी रे दियो। अरे कूदसूं गाम रा रे रामेश्वर बिश्नोई। ओ जांरे शरीर में पीड़ा अति भारी रे जियो। अरे खमा खमा सुमेर जी रे लाल रे। जय हो। अरे वाह रे मेला। अरे वाह रे भाई, वाह रे, बोल, बोल। आ तार भी लटका करे। अरे भाव राखो ना भायो, ओ भेळा है भाटी राजा। ए पापी रे लुगरा सूं परिया जावे जियो, ओ पापी रे लुगरा सूं परिया जावे जियो। अरे खमा रे खमा सुमेर जी रे लाल रे। बोले मगसिंह बना की जय हो। कोटासर धाम की जय हो। तो देखो सजना, अरे सा। इने विने भगतां है जको सब जगह। हाँ। रामेश्वर जी बिश्नोई। हाँ। मगसिंह बना री है जिकी बड़ी भारी चर्चा सुणी है। ए हे, परचा भारी। परचा सुणी है महाराज। हाँ। तो मन में विचार करे। हाँ। सिनोनी के, हे मगसिंह बना। अरे सा। अगर जे आ म्हारे शरीर री पीड़ा ए हे मेट गयो। दूर हो जावे, अगर जे मेट द्यो, हाँ, तो महाराज मैं आपरे बठे जको सैंजोड़े आकर के और धोक लगाऊंला। जय हो। और थोने जीवन भर नहीं भूलूंला। हाँ। क्योंकि महाराज संसार में आपां रे इस शरीर हूँ ज्यादा बड़ दूसरी बात कोई है। हाँ। शरीर में अगर जे कोई पीड़ा है। ए हे, पहला सुख निरोगी काया, दूजा सुख घर में माया। अरे। काया ही नहीं तो माया किस काम की है? किस काम की है? जय हो मेहर जी। अरे, अरे। तीजा सुख है जको पूत आज्ञाकारी। वाह, वाह। अर चौथा सुख हुवे पछे सुलक्षणी नारी। अरे। भाइयो भाई। जय हो। पांचवा सुख हुवे नीर निवासा। वाह। और छठा सुख हुवे मेहर जी राज में वासा। अरे सा। और पहलो दुख है हाथ में होको। बीं ऊं धोती बळे महाराज। हाँ, तिनका ऊपर। हाँ। सेनानी कोई बस में बैठो तो। हाँ। और दूसरोड़े जको महाराज कोई है के बीड़ी हिलगा। अल्लाह। और खोंचणी हरू करी का सिणक पड़ी धोती में जणे। हाँ। सेनानी बोलियो कोनी भाई, बेचारे पड़ गई है, कोई बात नहीं। पड़ गई, हो जावे, खाणे पीणे गड़बड़ सड़बड़ हो ही जावे। ओए सा मेहर जी। हाँ। जणे बीं विचार करियो भाई आदमी बहुत ढंग रो है। ए हे, बोले ही कोनी देखो। अरे पाछो आपां ने कईं कियो ही कोनी। हाँ। जणे पूछियो धीरे से, कियो सा थारो किसो गांव है? ए हो। जणे पछे सेनानी थे जणो कम क्यों उतरे, कियो पछे धोती हारे कोनी कोई, गांव बळबा आळी कोई। गांव बळ पाटे उतारी। हाँ। अरे सा। तो पहलो दुख वे हाथ में होको अर दूजो दुख मेहर जी परायो चोखो। चोखो। अर तीजो दुख वे घर में बोर। ए। और चौथो दुख हुवे पाड़ोसी ए। चोर महाराज। पछे जब के मैं, अरे, पछे के मैं तीरथों जाऊं, थे घर ही निगे राख्या, थाने छोड़ दी। अरे सा। जिण घर रा पाड़ोसी भला है, वो घर चारूं ही धाम, गुरुजी म्हारा करियो करियो गंगा रो सुधार। अरे सा, क्या बात है, क्या बात है मेहर जी। जय हो। तो रामेश्वर जी सेनानी आज काई मकसिंग बना री है जिके नाम री तोंती बांधे। जय हो, निर्भय हो गया। अरे, और काई मकसिंग बना री अठे धाम आवे। अरे, अरे। और कवि काई कह देखो। यही ढंग से। अरे धूप कर्योड़ो बना म्हारो, ओ ई धजा माथे राखजे। ए धूप कर्योड़ो रे बना म्हारो, ओ थारी धजा ऊपर राखजे। सिनानी है जको बना ने याद करे के हे बना, आज ताई है जको मैं थारो अगर जे नाम लियो है, धूप करियो है, अरे। जके ने धजा रे ऊपर राख और म्हारा हामी जाकर मेहर कर भाई। वाह। और सिनानी कहे, आज। अरे म्हारो मगसिंग बना हेलो सांभळो जियो। ओए, ओ भाटी रे राजा हेलो सांभळो जियो। आ खमा, खमा सुमेर जी रे लाल रे। अरे ऊंचे धोरे रे माथे ओ धाम सिद्धों री। ओ ऊंचे धोरे रे माथे ओ धाम सिद्धों री। म्हारो मगसिंग बना हेलो सांभळो जियो। ओ म्हारो मगसिंग बना हेलो सांभळो जियो। खमा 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 रे सुमेर जी रे लाल रे। तो देखो सजना। अरे। रामेश्वर जी बिश्नोई। वाह। बना री है जकी ओट झाली। आज। और बना ने मन ही मन है जको स्मरण करे। जय हो। क्योंकि सुख रे मां आदमी भगवान ने, भेरजी, देवी देवता ने आपां लोग है जको स्मरण करो कोनी। कम याद करे। कम याद करो। हाँ। और दुखी वे नी। हाँ। जण पछे पूरो पुड़ियो बळे अगरबत्ती तो धोखो कोनी के कागज हमेती जगा दे, लाटा वे तो वे। ओवे, ओवे। अरे सा। हाँ। और कोटासर धाम आवे। आवे। आकर के और सुमेर जी ने बात बतावे। ये है मन री। मन री। जय हो। और आपरो है जको दुख बतायो है। आज। तो सुमेर जी। अरे। मगसिंह बना री है जकी जोत घाली है। जय हो। और जोत करी है। हाँ। और जोत करके सिनोनी ने जगह सामने बैठावे है। वाह। और मगसिंह बना ने याद करे के हे बना। हाँ। जकी टेम रे मां थे प्रगटिया। वाह। क्योंकि आज रे दिन भादवा सुदी 11 रे दिन बना है जको देवलोक होया। अरे। और सवा महीने बाद आज। सवा महीने बाद पहलो परचो है जको मगसिंह बना। अरे। आपरे पिताजी ने सपने रे मां दर्शन दिया। जय हो। और सुमेर जी है जको सपने री बात ने विचार करे मन में। हाँ। घर में। अरे। आपरी जकी राणी राठौड़ी है जके ने बात बतावे। वाह। सुमेर जी। आज। और कई के सपने री बात, जणे बैठा है जके सपने री बात ने लोग आपां जको झूठी मानो का सपने री बात कोई साची हुया करे। हाँ। तो सब लोग विचार करे और कई कह देखो। ये जाणीजे। अरे सपने री बात ने कई ओ साची मानो ठाकरो। ए सपने री बात ने कई ओ थे साची मानो ठाकरा। अरे ओ सपनो तो जीव रो जंजाल जियो। ओ सपनो है जीव रो जंजाल जियो। अरे खमा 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 रे सुमेर जी रे लाल रे। मारो भाटी रे राजा हेलो सावळो जियो। मारो भाटी रे राजा हेलो सावळो जियो। वारी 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 रे सुमेर जी रे लाल रे। क्या बात है बलदेव भाई, अमर हो जाओ। आए थोथी थळवट में थारो ओ देवरो बणायो। ए ऊंचे धोरे पर थारो ओ देवरो बणायो। ओ थने हाथ जोड़े अरे निवण करे नर नारी जियो। अरे खमा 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 रे सुमेर जी रे लाल रे। मारो भाटी रे राजा हेलो सावळो जियो। ओ खमा खमा रे सुमेर जी रे लाल रे। क्या बात है। भगवंत सिंह की जय हो। भाटी सरकार की जय हो। मक सिंह वना ने आज सुमेर सिंह जी। अरे। ई प्रकार हूँ है जको याद करे के हे बना। हाँ। थे जकी टेम मां प्रगटिया। वाह। जकी टेम मां कितो भारी परचो दियो। अरे अच्छा। और आज ओ सिनानी रो संकट है जके ने। हाँ। हे बेटा। ठीक करनो ही पड़ी। दूर कर दे। वाह। तो इने लोग है जको सपने री बात ने जंजाल माने। माने। सुमेर जी ने देख करके कहे, बोले, ठाकरां। हाँ। ई सपने री बात ने थे कोई है जको साची मानो। अरे। क्योंकि सपनो तो है जको जीव रो जंजाल है। अच्छा। जद बना। हाँ। आप खुद है जको सेंदे दर्शन दिया। जय हो। और प्रत्यक्ष है जको सामने आकर के खड़ा हुआ। वाह। और सन्मुख होकर के और सुमेर जी ने दर्शन दे और बात कही। जय हो। और पहलो परचो कोई दियो? हाँ। के खेत रे मां। हाँ। जोई जकी टेम रे मां मकसिंग बना प्रगटिया। अरे। फिर ठीक बाद रे मां है जको खेत रे मां गऊ एक ब्याई। हाँ। और वा गाय ब्याई जणे है जको सब लोग देखे तो आगे भेरजी वो है जको बछड़ो। वाह। और 7 दिन बाद रे मां। हाँ। मकसिंग बना। वाह। ई बाछड़ी री जगह अरे महाराज छोटी है जकी टोगड़की बना दी महाराज। जय हो। इतो बहुत भारी परचो दियो। जय हो। बोले मकसिंग बना की। जय हो। क्योंकि इयों ही आ दुनिया है जकी नुगरी है, मोने कोनी सजनो। हाँ। संसार रे मां नुगरापणो ज्यादा है, क्योंकि संत महात्मा लिखे। अरे। नुगरो जी नर एक ही बुरो। वाह। और पापी भला हजार। एक नुगरे रे शीश पे। अरे। लख पापां रो भार। नुगरो नर एक ही बुरो और के पापी भला हजार। हजार। और के एक नुगरे रे शीश पे। हाँ। लख पापां रो है भार। भार। तो नुगरी दुनिया। हाँ। भेर जी। अरे। प्रत्यक्ष प्रमाणित बात रे बिना है जको नहीं मानिया। माने नहीं सा। हम दुनिया इतनी अचुंबे री चीज जकी ने देखण रे वास्ते आवे। आवे। और कई मकसिंग बना। हाँ। दूसरो परचो। जय हो। आपरी माँ राठौड़ी ने। हाँ। सुमन कंवर ने देवे। देवे सा। और कई केवे देखो। कई जाणजे। अरे सुता रे माता जी रे गहरी रे नींद में। ओ मन में बना रो रे ध्यान रे। अरे सुता मारा माता जी रे नींद में। अरे। अरे वाह शंकर, अमर हो जा भाई। अरे सुता रे माता जी रे गहरी नींद में। दर्शन दीना माता ने दर्शन दीना। ओ मैया मत न अणे सोला मोरे। ओ जननी मत न अणे सोला मोरे। अरे सायल मारी सांभळो भाटी राजा। ओ थने विनती करूं बारंबार। अरे हेलो मारो सांभळो रे भाटी राजा। ए माता कण पे जो रे आंसूड़ा टड़के। ओ जननी कण पे जो रे आंसूड़ा टड़के। ओ मैया, ए झुर झुर रोवे परे। अरे मगसिंह वेतो मारो हेलो सांभळे। ओ मोने कुण बंधावे धीर रे। अरे मगसिंह वेतो मारो हेलो सांभळे। ओ माता ने, अरे कोण बंधावे धीर रे। अरे हेलो मारो सांभळो रे भाटी राजा। ओ मारो, ओ सायल संभळ बेगा आ रे बेगा आ। अरे धोरे रा धणिया मारो हेलो सांभळो। अरे वा रे वेळा, और मगसिंह मनारे वे वेळा। क्या बात है बल्ले भाई। बोले मगसिंह बना की, कोटासर धाम की। तो देखो सजनों, अरे इसी प्रकार माँ है जिकी करुणा करे। हाँ। और अणेसो लावे, माता रोवे झुर झुर करके। ए, मन में अणेसो लावे। अरे, अरे बेटे हिरखी चीज महाराज। अरे। अरे वेर जी। जय हो। तो बना माता ने प्रगट होकर के और सर्प रूप रे मां दर्शन दिया। जय हो। मगसिंह बना। हाँ। और कयो बोले माँ कोई प्रकार रो अणेसो मती करो। ए, मन में धीर धारो। अरे जित्ते तो ई चंद्रमा और सूर्य रहेला, हाँ। जित्ते मारो ई संसार रे मां जको प्रकाश रहेला। जय हो। तो सुमेर जी, ये सब बातां है जकी बना रे आगे है जकी प्रगट करे के बना, हाँ। ये प्रगटिया जद जद इसा इसा है जका काम सिद्ध करिया। हाँ, परचा दिया। परचा दिया। जय हो। और ओ सिनानी रो जको कष्ट है जको क्यों नहीं थे मेट रिया हो? अरे। तो कई बना री जोत करी है। हाँ। और जोत कर और कई है जको सिनानी रे तोंती बांधे। वाह। और कई है जको कह देखो ए बना, हाँ। मारी है जकी ई तांती री थे लाज राख दिया। अरे। और कई सैनाणी रे जको कष्ट दूर हुवे। हाँ। और काया कंचन कर दे भेर जी। जियो, जियो। अरे। ओ बना, अरे थारे रे भरोसे तांती रे बांधी, थारे भरोसे तांती रे बांधी। ओ मारे तांती री लाज बचाई, ओ मारे तांती री लाज बचाई, ओ मारा। अरे भाटी राजा बन आई नो। अरे! अमर हो जाओ बंदे भाई। आज थारे खुद को नाके जेड़ो काम है। अरे मारे मेला। जय हो, जय हो। क्या बात है बंदे भाई। ए थारे भरोसे तांती बांधी, थारे भरोसे तांती बांधी बना। अरे तांती री लाज बचाया ओ मारे, तांती री लाज बचाई ओ मारा। अरे मगसुर बना घर आया। अरे ऊंचे धोरे धाम आपरी, आ ऊंचे धोरे धाम आपरी। ओ जठे धोळी ध्वजा फरुकावे वो बना, धोळी ध्वजा फरुकावे वो मारे। ओ धोरे मारो घर आवे वो। ओ मारो मगसिंह बना हेलो सांभळ वो मारो, मगसिंह बना हेलो सांभळो वो मारो। अरे हेलो सांभळ वेगा आवो। अरे। प्रेमपूर्वक श्री भगवान की जय हो। कोटासर धाम की जय हो। तो देखो सजना, अरे। सुमेर सिंह जी इसी प्रकार हूँ बना रे आगे है जको विनती करे के बोले, हे बना। हाँ। ओ सिनानी रो है जको कष्ट है। ए हे। और इने आप है जको दूर कर दो। हाँ। और सिनानी है जकी नाक हूँ लीकटा काढ़े बना रे आगे। जय हो बना, जोर ने हाथ है, रगड़ ने नाक है भली करिया। अरे वाह भई मेहर जी। अरे सा। और सिनानी रे जको सुमेर जी वा तांती बांधे। जय हो। और ज्यों ही तांती बांध करके वाह। और धूणे री जोत री है जकी भभूति लगाई। अरे, अरे। और बना कोई है जको बठे सिनानी रो कष्ट दूर करियो और कवि है जको कोई लिखे देखो। यही ढंगे। अबार क्या हूँ मेहर जी देखो। अरे, अरे। अरे के घोड़े रे चढ़न रे आया रे सिद्ध बना। ओ घोड़ले चढ़ने आया मग सिंह बना, ओ आया मग सिंह बना वो। अरे बना करियो सिनानी रो कसत दूर रे। अरे घोड़ले चढ़ने आया रे। अरे। ओ बना, ए करियो सिनानी रो कष्ट दूर रे। वाह मेहर जी। अरे काया कंचन कर दी सिनानी री। ओ जोड़े सिर पर धरियो हाथ रे। ओ जोड़े। राखे जोरे, ओ भेळा मगसिंह बनावो, भेळा मगसिंह बना। ओ भाटी पापीड़ा सूं पासे रे जाय रे। ओ भाटी, ए पापीड़ा सूं पासे जाय रे। अरे सिंवरे जोरे भेळा मगसिंह बना। अरे मगसिंह बना की जय हो। कोटासर धाम की जय हो। देखो सजना। अरे। मगसिंह बना। वाह। सिनानी रे जोई है जिकी भभूति लगाई। अरे, अरे। सुमेर जी। और सिनानी री जिकी काया कंचन कर दी। जय हो। और कह्यो, बोले रे सिनानी। हाँ। जको थारो 29 धर्म रो नेम है, जको मती छोड़ी भाई। अरे, अरे। और हमेशा जम्भेसर रो ध्यान करीजे। हाँ। और म्हारी कुलड़ी माँ है। वाह। भादरिये री माँ। जय हो। जकी री हमेशा रे लिए सेवा करीजे। अरे। और अठे म्हारी धाम रे माथे हमेशा आईजे। आज ही थारो कष्ट है जको दूर है। जय हो। और सिनानी ने इतो मोटो परचो दियो। हाँ। इसा इसा परचा। जय हो। भक्तों, ई धाम रा है। हाँ। कोटासर धाम रा है। अरे। तो आ परचों री कई महिमा है। हाँ। और कवि कई महिमा गाई है। गाई। और कई मगसिंह बना रे अठे जको मेळो लागे। हाँ। और मेळे रे मों किता किता जातरी आवे, कवि कई कहे देखो। यही जानते। अबार कहूं भेर जी। जय हो। अरे भादुड़े री ग्यारस रो ओ मेळो थोरे लागे मगसिंह बना, ओ मेळो थोरे लागे ओ। ओ थोरी अरे अखंड जोत सवाई रे। ओ बना री अखंड जोत सवाई रे। अरे गुगळ धूप हेमो धणियो रे। ओ म्हारी, ओ सेवा सफल कमाई ओ। अरे हेलो म्हारो सांभळो सुमेर जी रा कंवरा। अरे। ओ गुरु कृपा मैं थोरी, अरे गावों कीरती, गावों कीरती। ए तो ताराचंद सोनी रे आपरे, आ बलदेव भाई ऑर्गन बजावे। ओ जोरो राशि सर कई देखो मरे। छतरिये री छांव रे। ओ बना राखो छतरिये री छांव रे। अरे घणी घणी खमा म्हारा सुमेर जी रे लाल रे। ए घणी घणी खमा म्हारा सुमेर जी रे लाल रे। बोले भक्ति के माना की, कोटासर धाम की, जय हो। आयल मात की जय हो। तो देखो सजना, अरे। इतना भारी परचा है जका ई कोटासर धाम रा है। अरे। और जिसो भाव ले हमेशा रे लिए आप लोग सब आओला। और बिल जरूर थारो बना री कृपा है जको पूर्ण काज है जको सरेला। अरे। इसी प्रकार बना री लीला है। वाह। और एड़ा एड़ा परचा, हाँ, ई कोटासर धाम रा है। अरे। बोले मगसी के मना की जय हो। आयल मात की जय हो। कोटासर धाम की जय हो।